ना जी जयंती मनावल जाता बड़का भैया के हमारा ये जरूर कर्तव्य बनत रहती तनी कम से कम पुष्प चढ़ा दी जात कम से कम यहाँ के पुष्प चढ़ा दिल चाहत रहे हर एगो देखा दिल चाहत रहे वहाँ के कहतनी कि अगरबत्ती ना देखल जाए देखतनी कि सांझे ले जरूरत रहल चली जब हमनी के पगड़ी बन्हाई मुरेठा बन्हाई बाबा सामने बानी तो तनी एगो पुष्प के हार चढ़ा के जाओ पुष्प के हार अगर बढ़िया होई और बढ़िया हार बना जी चली हमनी के चढ़ा ले जाओ पुष्प के हार चलो भैया लाए दे दो वाह बहुत पुराना लय हमारा मनु भैया बजावले एगो भक्त बाबा के पास जाके कहा का हो कृष्ण विकार आज अब पुष्प ये हमनी के राह देखवले हमने ओकरा पर पुष्प ना चढ़ावल महाराज कतनो कम टाइम होके पुष्प चढ़ावल जरूरी चीज है कृष्ण विकार आज पुष्प के कृष्ण विकार आज अब पुष्प के आदि रहुआ पहिला हम बाबा एगो मशीना में कमे ले आई फूल के हार तनी बढ़िया बढ़िया आई रही ऐसे कि जज साहब बानी सामने अब फूलों के हार बहुत कम बा हम ये इतना बड़ कुर्सी बाबा महाराज और के एगो माला से स्वागत न कल जाई तो हमनी के वर्ग के गौरव के ऊंचा का होई जी परिसर विकार आज पुष्प के ताराजी परिसर विकार आज पुष्प के ताराजी हिरहुआ अपना सब केहू कहेला आ सब लोग महान बानी हमरा से जे भी जब बैठल बा सब लोग महान बा सब केहू कहेला आहो सबसे महान धीरौरा सबके हुको है लागी सबसे महान बनी सबके हुको है लागी सबसे महान बनी हमारे से बढ़िया बेटा